ए गोरी, ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, ये हमर पिक्चर हांडा के जो ये गाना है, ए गोरी, ए गोरी है, 10 मिलियन क्रॉस कर चुके हैं। एकर साथ ही हमर दूसरा गाना लुका ले तोर चेहरा, वो भी 2 मिलियन क्रॉस कर चुके हैं। संगवारी हो, आप जम्मो झन ला मैं बताना चाहूँ कि हमर हांडा फिल्म, जेमा कर हीरो हावय अमलेश नागेश उर्फ भैरा काकर जो कैरेक्टर ला लात हावय, साथ ही साथ एमा आप मन ला अनिल सिन्हा उर्फ जो प्रचलित कैरेक्टर है फूफू, वो भी देखे ल मिली। साथ ही साथ ये पिक्चर में जो हीरोइन है वो अमृता कुशवाहा, जेला छत्तीसगढ़ी नोनी के नाम से भी जाने जाथे। संगवारी हो, आप मन ला बताना चाहूँ, जो हांडा फिल्म के जो ट्रेलर है वो 16 जून के सुबह 7 बजे सीजी की वाइन्स और एन माही प्रोडक्शन के चैनल में देखे ल मिली। साथ ही साथ संगवारी हो, मोर चैनल यानी कि सीजी टीवी प्रकाश के यूट्यूब चैनल में भी देखे ल मिली। और जो हांडा फिल्म है, यह एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले बनत हे और एकर निर्माता हावय श्री मोहित साहू सर जी। और साथ ही साथ ये फिल्म ला, जो हांडा मूवी है, ला डायरेक्ट भी करत हावय अमलेश नागेश हा, है ना। और संगवारी, आप मन ला बताना चाहूँ, ये पिक्चर में जो गाना हावय, है ना, गाना कंपोज करे वो ओमी स्टाइलो है। फिल्म के जो प्रोडक्शन डिजाइनर और जो डीओपी है, जो है रजत सिंह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।